Assalamu alaikum. Good morning. How are you all? Hope you are fine. Today is our second online class. So let's start. अज पाण पढ़ंदासीं नुक्तनि ते लिखो रे रेल खां तुए तोतो ताईं. ओके, ही कहिड़ो अखर आहे? रे रेल. रे रेल खां पोइ कहिड़ो ईंदो? रे माड़ी. रे माड़ी खे केतिरा डॉट्स हूंदा आहिनि? 4. जे जंजीर. ही कहिड़ो अखर आहे? सीन सीटी. सीन सीटी खां पोइ कहिड़ो अखर ईंदो? शीन शीन. शीन शीन खे घणा डॉट्स हूंदा आहिनि? 3. 1 2 3. ही कहिड़ो अखर आहे? स्वाद सूफ. स्वाद सूफ खां पोइ कहिड़ो अखर ईंदो आहे? ज़्वाद ज़ईफ़. ज़्वाद ज़ईफ़ खां पोइ कहिड़ो ईंदो आहे? तुए तोतो. ओके बेटा, अल्लाह हाफ़िज़.